सुकमा जिला के ग्रामीण क्षेत्र म वन भूमि में काबिज 93 परिवार मन ल मिलिन वन भूमि अधिकार पट्टा। यह पट्टा दीन हावे जिला पंचायत डहान ले। सुकमा जिला के गगनपल्ली इलाका में आज 93 ग्रामीण मन ला वन अधिकार पट्टा प्रदान करे गिस। ए बेरा म जिला पंचायत अध्यक्ष हरीश कवासी लखमा ह किहिन कि वर्ष 2006 से वन अधिकार के कानून लागू हे, एखर बाद भी सुकमा के ग्रामीण मन ला उनखर काबिज जमीन के पट्टा अभी तक के नइ मिल पाए रिहिस हे। एखर सेती ओमन मन ला कतकोन योजना के लाभ नइ मिल पावत रिहिस हे। फेर अब जबकि ग्रामीण मन ला वन अधिकार के पट्टा मिल गे हे, ओमन ला केंद्र और राज्य सरकार के जम्मो कल्याणकारी योजना के लाभ मिलना निश्चित हो गे हे। बाइट। आज कोंटा विकासखंड के ग्राम पंचायत गगनपल्ली में 93 लोगों का वन अधिकार पट्टा का वितरण कार्यक्रम था। इस कार्यक्रम में जनपद के अध्यक्ष, उपाध्यक्ष और जनप्रतिनिधि शामिल हुए। और जिस तरह से 2006 में यूपीए गवर्नमेंट के दौरान वन अधिकार कानून बना था, लेकिन यहाँ पर भारतीय जनता पार्टी की सरकार होने के वजह से, सही इम्प्लीमेंट नहीं होने के वजह से आज तक गगनपल्ली जैसे पंचायत के लोगों को वन अधिकार पट्टा का अधिकार नहीं मिल पाया था। आदरणीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी की सरकार बनने के बाद पूरा कोंटा ब्लॉक में और पूरे सुकमा जिले में वन अधिकार पट्टा का वितरण किया जा रहा है, जिसके तहत आज गगनपल्ली में वन अधिकार पट्टा का वितरण किया गया। दूसर कोति जउन ग्रामीण मन ला जमीन के पट्टा मिले हे, ओमन भी बहुत आज खुश नजर आइन। ओमन के कहना रिहिस हे कि आज आखिरकार ओमन के लंबा समय से जउन मांग रिहिस हे, वो ह पूरा हो गे। अब केंद्र और राज्य सरकार के जम्मो योजना के लाभ मिले बर ओमन मन प्रतीक्षा करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।